जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के अपन चैनल कुनू सीजी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। हमन भी बने बने हन, स्वस्थ हो, मस्त हन संगवारी हो। तो संगवारी हो, हमन अभी जियान हन दे दाई बर के गोड़ ला सेके बर आगे संगवारी हो। तो दीदी सेकत हे, मोर जगह ले ले हे अभी दीदी हे, काबर कि मैं करंव अतना टाइम तो बाबू अब्बड़ के रोवत हे, तबीयत खराब हो गे हे संगवारी हो। तो देखो दाई गोड़ बहुत ज़्यादा सूजन रहिस हे, पत्ता म सेके के कारण मस्त बढ़िया वो सक गे, एकदम मस्त अच्छा लगिस हे कि काट करत हे अइसे करके। अउ दीदी ह अभी हव असर करिस अइसे कहिके बतात हे भाई। तोर गोड़ ला वो। हाँ, फोटो खींचत हंव तोर, याद तो रही। कभी कभी आथा त अइसने मोबाइल में रिकॉर्डिंग रथे त याद तो रथे। ए हमर दाई आय रिहिस कहिके। ए पार में खुनात का दीदी? भाई, गोड़ संगवारी हो। नख जगह में हो गए। दिखा देता इधर। ए पार, अरे दाई, एमा वो, एमा ही देख, खून आवत हे भाई। हमर दाई ला बड़ चिंता रथे ना सब झन के, पापा ला किही, अउ दोनों झन ला कथे, पापा के रथे, अउ छोटे चचा के भी काली आइस त मुड़ी ल बांध ले गा, बड़ घाम में खात रहिस हे। इहाँ हे, तिहाँ इकर मन के करथे, उहाँ जाई दूकर मन के करत होही नहीं। हाँ, तानू ल देखे हूँ, देखे बर। हैं? हाँ, टेका कहाँ हवं? हाँ। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला मैं अभी स्टार्ट करत हूँ। वो भी कितना बज गए तुम्हारा पता है? अभी मन खाना खाथे संगवारी हो, मैं भी जिगर मन से 10 मिनट पहले खाऊँ खाना। मैं खाना खा के जस्ट निकालूँ, खाली में तुमन ऊपर आ हवे सुखोए बर कपड़ा ला। अभी 2:30 बजे है, अभी वो, अभी बजे भी नहीं है, 2 मिनट कम है। हाँ। तो अभी खाथन संगवारी हो, अब्बड़ लेट हो जाथे, काहे से इतना लेट हो जाथे? हमरे मन के का हो जाथे नहीं, रात दिन उरर पुरर के, उरर पुरर के हे करबे नहीं होही। रही रही के वो अंगना ला पूरा चिकनाट रे पोछा कर। मोरे करा का है, एक झन करे नया। त तेज करथा सबसे ज्यादा। मैं का करथंव? पोछा 50 ही ले करथस। अंगना काय हो, जो करे भाई, पुता जल्दी जल्दी। त हमर मन हो जाथे तोरे, अब हो गे सब बुता, त ओला का जरूरत है, तोरा पोछा करे के सौ परत है। मेरा नहीं कमा पुता, मोर चैन नहीं पड़ा का, नया मुहाटी का, सामने है। एकरे सेती होथे बेरा तुमन ला। आ कपड़ा भी जाता है ना। मतलब कपड़ा रहिस तेला मान गे संगवारी हो, अंगना ला ए हा रही रही के, रही रही के, रही रही के का करी, एक ठा ई रूम बस ला करथे, तेकर मन नहीं माने, मैं एक ठा बस रूम ला करे के त 50 परत ले अंगना ला पोछत रही, घोर घोर के, घोर घोर के। कढ़ी है बने मिठा थनी, मिठा कढ़ी साग। तो संगवारी हो, आज हमन सुबेरे कन बनाए रहे हन कढ़ी, बूंदी वाला कढ़ी। देखो कोन कोन ला पसंद है संगवारी हो, कमेंट में बताओ। अपन ही मत बनाए ना वो। एक हमन बना रहे हैं। बना रहे हैं। तो संगवारी हो, दीदी भी मोरे साथ है ना दीदी? हाँ। का करथे है वो? अंगना पर पोछी बार बार, बार बार। घोर घोर के, घोरही हाँ। अब आज वो भात रांधे, भात रांधे, वो कहा थे खेत। दादू बार रांधे हैं, दादी बार, और अभी तोर बार रखा है। गरम गरम खाए सब। तो संगवारी हो, आधा बेरा तही करथे। एक से भी होथे। हाँ, देखो संगवारी हो, मोर बेटा उठ गे, दे दे बाबू, हाँ। सो के उठ गे। नहीं बेटा? ए देकर के गोठियात हो गो संगवारी मन करा। ए देखते संगवारी हो का कर करा गोठियात हे कहिके। जाओ, बड़ी मम्मा ले जाओ कर दे बेटा। जाओ। हाँ बेटा, बड़ी माँ चिल्लाथे बेटा, बूता उता करस नहीं, ऐसे कहिके बेटा। हाँ, हाँ दादा, हाँ। हाँ, तोर बड़ी माँ मन ह। कैसे बोलथे पता है? कुछ बूता उता तो करस नहीं, मुंह बस चलाथस तोर, इसे कहत रहिस बड़की ह। ता हमर मम्मी भी पोछा करथे कि रे। हाँ, हाँ, हमर मम्मी ऊपर के पोछा ल करथे, ते एके ठो रूम ला करथस भाई, कइसे कि रे? हाँ। देखो, ये देख। संगवारी हो, शाम के बेरा हो चुके हे, 7:30 हो चुके हे संगवारी हो। अउ दाई बिचारी बैठे हवे साइड मा, अउ अभी आरती वारती चलत हवे। अउ एती बर हम बनात हन, हमर भात अउ दाल वाल चूर गे हे। मोर पारी आगे सब्जी बनाए के संगवारी हो, तो देखो एती बर ये बनात हन, देखो ये का हरे तेला कमेंट में बताना संगवारी हो। ना हम सब्जी के ब्लॉग संगवारी हो, अच्छा लगे तो मस्त देख लो। ठीक है, तो देखिए हमर मस्त बढ़िया ये वाले दे कांदा फ्राई होवत हे। ठीक है, अभी इतना सारा बचे। ककड़ी अउ फिर ये चिकन संगवारी हो, दोनों साथ में बनाबो। आप मन खाओ कि नहीं कभी, तेला बताहू ना। हमर घर हमन नहीं खा रहे दादा एको भाई। संगवारी हो, फ्राई हो गए, देखो मस्त बढ़िया। ठीक है, ये दे। एती बर सब मसाला मन अभी तैयार नहीं होए संगवारी हो, अभी पीस पिसा के लाही दीदी हा। ये दे, अउ एक बार डाले हूँ। तो संगवारी हो, अभी पीस डरिस दीदी हा मसाला ला। अभी अउ बचे ना मिर्चा मन, ये हम बिस्कुट रख के आ गए। संगवारी हो, माँ हा भिड़ गे बनाए बर, काबर कि मोला जाना है अभी मार्केट। तो चलो संगवारी, हमन जाथन जा सब्जी उब्जी ले बर। माँ बनात हे चिकन अउ कमल ककड़ी के सब्जी। तो बाजार में मिलबो संगवारी, आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, हमन ह पहुँच गेन बाजार में। बल्लू जी अउ बाबू ल भी ले गे रहे हमन। माँ खाना वाना बनात रहिस त कोन पकड़तिस, रोथे संगवारी हो, मोरेच कर रहूँ, इसे कहिके शाम के टाइम म तो ले गे रहे हो, हमेशा लेगथों मैं बाजार जाथों त। अउ सब्जी म सबो सिरा गे रहिस संगवारी हो, कम रहिस सब्जी मन, देखो नहीं तो खाली खाली दिखत हवय। नींबू वगैरह कहीं कुछ वैसने एक दो ठो बस सब्जी लेके आए। एती बर देखो, ये दे छोटे छोटे अक्ति पुतरी पुतरा संगवारी हो, काबर कि सामने में व्यक्ति है ना, तो मस्त बढ़िया जाए बर आहे बाजार में। तो संगवारी हो, फाइनली हमन बाजार ले आ गेन। अब्बड़ टाइम म गेन संगवारी हो, 9:30 हो गे रिहिस हे। तो साग भाजी मन बेचा गे रिहिस हे, तो हम धर के आए साग भाजी, ठीक है। अउ ये दे अभी खाना वाना बन गे, तो खाना पकड़ के आ गए मोरो बल्लू जी बर। अउ देखो संगवारी हो, ये दे हमर सब्जी रेडी। तो खुशबू जबरदस्त आत हे संगवारी हो। देखो कमल ककड़ी अउ कुकरी चिकन के सब्जी, ठीक है संगवारी। तो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। हमन हा खाना वाना खा लेथन संगवारी हो। तो संगवारी हो, रात के 10:30 हो चुके हे संगवारी हो। अउ अब सुबह मोर बेटा देखो रे, खेलत खेलत बेचारा सो गे। अउ मुँह ला एकदम चुपुल चुपुल वाला, जैसे दूध पीथे नहीं संगवारी हो, ये वाला बनाथे लइका मन के मुँह। देखो, देखो, वो दे मुँह ला कैसे बनाथे। हाँ, देखबे तो एकदम अच्छा लगथे। तो संगवारी खेलत खेलत बेचारा सो गे। ठीक है, तो संगवारी हो, एकदम छोटे से मोर ये वाला ब्लॉग ला आप मन ला अच्छा लगे तो लाइक शेयर सब्सक्राइब कर दो संगवारी हो। मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में, जब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।